एजे कहानी के हम ठहराव दे देता नहीं एगो लइका ला हमरा तू एक आध गो लय गावे तो देखी गुरुजी हम नावका लय अगर ना गाई त नावका भाई जी खिसिया जात रहे नावका लय की नहीं खिगावत त नावका भाई जी खिसिया जात जहां जे कहिनु कि रघुकुल रीत सदा चली आई तनाका भाई लोग चल देते कि चल चल एकरा से बढ़ के सरवा कुछ ना गई चल देखो बीड़ी डुमरिया प्रखंड के नाम पोखरपुर सरस्वती क्लब डुमरिया ग्राम पोखरपुर की ओर से पुरस्कार। अब देख लिया अब हम लदारी अगर शुरू करते नहीं गावे में तो पुरान का भाई लोग बूढ़ो का लोग उठ जाता गमछी झाड़ के हां चलो चल रे एगरी के लौड़े छोड़े प्यासे हो गया ई चलते हमने मालिक दूरदर्शन से मारल जाइले। अब चले तने एक आध गो लइका लाग भी कहल जा हां एगो हम गीत इतना हिट कैले गो लइकी गवलस नु वो इतना गीतिया हिट कैलस नु कि जेकरा के मत कही वो गीत हम बाद में बताई हमरा अभियंता के जब तू गोला छपरा में होत रहल तनाव का भाई लोग परेशान कर ना ब्याज यही नहीं पर गीत गाइए तो गा दले माने गीतिया रहो एगो मुछे हिल बूढ़ा सत रसमामा रोल क देलस वो इतना गीतिया देखले लोग कि 2 दिन में 90 लाख लोग देख ले वो गीत हमार फेसबुक पेज पे बा व्यास सुदर्शन यादव VYS व्यास हमारा पेज फेसबुक पेज न तो मिल जाए YouTube चैनल सुदर्शन यादव ऑफिशियल को गीत बा लेकिन चलिए ओहे लड़की के गौरी कावल गीत बा क्या है तने मैं कहूं एगो दियो तो भाई हम दे दी काम है लेकिन का चटनी दे दे रहे हैं भाई माइक दीजिए मैं तो तोरा दौड़े ला हेलो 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 अरे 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 ए सखी हाँ सखी का हम बताई बताओ खोल खाल के मुँह हमार लॉकडाउन से हालत खराब हो गईल बा हम जातानी बेचे कौची बेचे कौची जाके बाजारे बताइब कि कौची बेचतानी दिन पातर हो गलो का तोरो ले ली मौसम्बी ले ली 50 रुपया किलो मौसम्बी ले ली चल ले ली मौसम्बी ले ली 50 रुपया किलो मौसम्बी ले ली मौसम्बी 50 रुपया हो तो बड़ी महंगा माल हो तब ले ली मौसम्बी ले ली 50 रुपया किलो मौसम्बी ले ली माल ताजा बा माल बहिनी के हमारा माल ले ली का बाबा हाँ बाबू ए बुढ़ाओ हाईजा हमार जगह बा रउआ का करतानी हाईजा तू रजिस्ट्री करा कर रखले बाड़ू हैजा हां तोर बाप तू ले लगे ए बुढ़ाओ आलतू फालतू मत बोला तू फालतू मत बोल मारे मुआ देबो ए बुढ़ाओ ई प्राइवेट जगह बा हम सिरजानंद पांडे से खरीदले बानी 2.5 रुपया में 1 डिसमिल है अरे वैसा आदमी के नाम धली को पूरा बिहारे है गे ठीक बा अपन दुकान होइजा लगावा हमर बहनी मत तनी मूड से बोझा चलत नहीं के धरावा हो बबुआ धरावा है बच्चा ए बुढ़ाओ तनी हमरो के धराओ जा तोरो 2% मिलता बा बैठा तो अपन दुकान हैजा से हटाला हमर बहनी मत खराब कर ना हटाइबा पूर्ण के कोनो इज्जत नहीं थे ना तू का बेचतानी हम मौसम्बी बेचतानी रउआ का बेचतानी हम ना बताई तोप के बेचीला हम
ना बता दा का बेचता रे बता दा। तो देखी रे अरे अरे ओ ई छुए में गुलगुल हो है ना हमार माल काड़ा हो हाँ ऐसे कहते हमू बेचब ना बेचे दे। मुखिया जी के पंचायत हो हाँ। हमको देता नहीं इमे सबके मान ए मुखिया जी हाय बूढ़ो के समझा दी कि जैसे अपन दुकान हटा ले ना ना तो मार के इनकर हालत खराब कर दे। मार देबू हाँ, मार दे। बूढ़ के शरीर में मार देबू हाँ। मार देबू तू हमरा के हम बेच हम कह देनी कि हम कहता नहीं कि हम बेचब अपन मौसम भी बेचब मारा। ना बेचे दे। हम अपन